आता विश्वात्मके देवे एणे वाग्यज्ञो निवे पसाय हे। जे खळांची व्यंकटी सडो तया सत्कर्मिरति वाढो भूता परस्परे पडो नेत्रजीवांसे दुरितांसेति निरसा जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जेवान छिला तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकल मङ्गळी ईश्वर निष्ठांची मा अनवरक भूमण्डली या भूता चला कल्प से आरव चेतना से काव बोलते अर्णवीयुषा चन्द्रमे जे अलाछन मार्कण्डसे तापहीन ते सर्वा हि सदा सज्जन सोय रे होदू सर्वसुखी पूरहो इति लोके भजि ंतोपजीवीय विशेषीरों कीए दृष्टा दृष्ट विजयए कुवावे जी ये थमणे श्री विश्वेशा Okay, so